असलामकुम जीअं त मां तव्हांजो होस्ट आमिर अब्बासी अॼु असांजा जेको आहे तमामु ई ज़बरदस्तु मेज़बान असां सां गॾु आहिनि इमरान मलिक साहबु उहे जेको आहे मीडिआ कम्युनिकेशन जा शागिर्द आहिनि असां जेको आहे हिननि खां नेबटेक जे हवाले सां इमरान ख़ान साहिबु जेको स्किल डेवलपमेंट प्रोग्राम शुरू कयो आहे असां हुननि सां जेको आहे

ऐं उन खां बाद में हाणे मां चयो त कुझु वीडियो जी तरफ़ वञिजे ऐं विडियो एडिटिंग डाक्यूमेंट्री ऐं मां डाक्यूमेंट्री में बि इंट्रस्टिड आहियां त कीअं डाक्यूमेंट्री ठहे इहे सभु कुझु इन जे लाइ पोइ वकारु वठी आयो मूंखे हिते ऐं हिते अची वियुसि ऐं हीअं सैकेंड क्लास आहे कुझु सम्झ में बि आयो आहे मूंखे एडिटिंग कीअं पोस्ट प्रोडक्शन छा हूंदी आहे विडियोस रिकॉड कीअं थींदा

उन बेहतर आके अफोर्ड ना था कर सहतर आता फ्री में गवर्नमेंट उनके विद देयर इक्विपमेंट एन बाद में उनके सुनो एटमोस्फेर सुटे टीचर आ, के अंडर जो उनके सुी तलीम द्री ऑफ कॉस्ट आई थिंक तो ये बेहतर प्रोग्राम आ, देंद, देंद पे आ, आ सब सपोर्ट क्या पो नमाम बेहतर साबित सभी असा

असांखे उनजी फ़िलहालु ॾींदा आहिनि इहो ई काफ़ी आहे असांखे जीमरान हीउ जेको जी स्किल डेवलपमेंट प्रोग्राम आहे माना तव्हांजे हिसाब सां जेको आहे हिनजी कहिड़ी इम्पोटेंस आहे तमामु सुठो प्रोग्राम आहे इहा थियणु खपे जेका ॿार अफ़ोर्ड नथा करे सघनि वन सैकेंड मां रिपीट कयां पियो त जेका ॿार माना जंहिंखे शौक़ु बि आहे वीडियोग्राफी करण एडिटिंग जो, जो शौंक़ु आहे ऐं फिल्म मेकिंग करणु चाहिनि था पर इंस्टिट्यूट जा इदारनि जा वग़ैरह एॾियूं महांगियूं आहिनि त अफोर्ड नथा करणु ऐं पंहिंजे शौक़ु खे जेको आहे माना उहो मजबूरी में ख़तमु कनि था ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहा अफोड नथा करे सघनि इनजे करे इहो नेपटेक में जेको सिक्स मंथ जो प्रोग्राम आहे उन में जेको आहे उहो कोड़ो कुझु सिखनि बि था ऐं जेको आहे फ्री ऑफ कॉस्ट उन्हनि जो माना जेका आहे माना ख्वाबु वग़ैरह जेको उहो अॻिते थियणु चाहिनि था उहे सुठा डॉक्यूमेंट थियणु चाहिनि था या सुठा एडिटर थियणु चाहिनि था त उहो बि पूरो थी सघे थो

इनजे करे मां हुनखे प्रिफर कंदुमि ऐं उन ते कमु कंदुमि बिल्कुलु उनखां अलावा तक़रीबन माना असांजो जेको हीउ प्रोग्राम हले पियो नेटेकारो त उनजे हिसाब सां कुझु जेको माना तक़रीबनि हिते शागिद अचनि पिया उन्हनि खे माना बिल्कुलु जेको आहे हर शइ सही मुया कई पई आहे हा बिल्कुलु उन्हनि खे हिकिड़ो सुठो माहौल मिलियो मिले पियो ऐं जेको आहे सुठा टीचर जेका आहिनि उहो सभु कुझु जेको उहो चाहिनि था उन्हनि खे मिले पियो जी बिल्कुलु तव्हां सां जेको आहे माना असां सुठी डिस्कशन कई

हीअ प्रोग्राम असां लाइ ऐं जेका ॿिया क्लास फेलोस आहिनि उन्हनि जे फ्रूटफुल रहंदो आहे अगरि टाइम पास करण जे, तो कर तो जे था त पोइ उन्हनि जे लाइ त को फ़ाइदो न आहे अचे थो इहो टे चारि कलाक ॾिए थो वाकई उहो सिखण जे मूड में आहे त मां सम्झा आफ्टर सिक्स मंथ उन्हनि वटि एतिरो नओ हाओ अची वञे त उहो हिकिड़ो वीडियो एडिट करे ख़बर पइजी वेंदी की विडियो रिकॉड कीअं कजे वीडियो पोस्ट प्रोडक्शन छा उन बाद में डिज़ाइन लाइ तव्हांखे जेको आहे डॉक्यूमेंट्री लाइ तव्हांखे रिसर्च कीअं करणी आहे हर शइ माना हुनखे पइजी वेंदी अगरि हू वाकई इंट्र्स्टिड आहे ऐं सिखणु कुझु चाहे पियो त अदरवाईज़ अगरि हू टाइम पास करणु चाहे थो त हुनजो बसि इन द एंड माना हुनखे बसि हिकिड़ो सर्टिफिकेट त मिली वेंदो नेपटेक जी तरफ़ खां पर हुनखे को बि नॉलेज न हूंदी आहे जेको मुंहिंजे ख़्याल में त हुनजे यूज़लेस रहंदो टाइम बि हर शइ जी इमरान साहबु तव्हांजा तमामु ई असां शुक्रगुज़ार आहियूं जो तव्हां सां ई सो ईअं ई जेको आहे अॼु असांजो जेको प्रोग्राम जो हीउ मरहलो हुयो उहो ख़तमु थी चुको आहे सो हुनजे करे असां तव्हांजा तमामु शुक्रगुज़ार आहियूं क़ीमती वक़्तु ॾिनो हिन हिसाब सां अॼु त जीअं असांजो पंहिंजो प्रोग्राम पुॼाणी ते पहुतो सो सभिनी जेको ॾिसंदड़नि जा कुर्ब जिन सां ई हिन प्रोग्राम खे क़ीमती वक़्तु ॾिनो सो हुनजे लाइ हाफ़िज़ आमिर अबासी